लिखू, अरे कॉलेज के कैसे आ गेस बेटा? का बताओं काका, काली हमर कॉलेज में ना छत्तीसगढ़ी कविता कंपटीशन होना हे गा। तो भाग नहीं लेते बे? तो मोला तो पता नहीं है कविता का। भाग नहीं पात हों। हाँ, ऐसे बोले का। तोरे करा हों ना गा। मैं कैसे करूँ? अरे, वो दिन शोले पिक्चर वाला कविता नहीं सुनाय रहे, जे कविता ल ते लिखे हस। अरे, मैं नहीं लिखे हों रे। ओला उदोराम झकमार लिखे। कैसे का? हाँ, वो टूटे फूटे तो सुनाय रहे हों। हाँ। हाँ। तो वही एक कनक सुनाते ते, मैं स्कूल में सुनाते हों काका। स्कूल में? हाँ। कि कॉलेज? कॉलेज में ना। हाँ। तो जब शोले पिक्चर लगिस ना, हाँ, टाकीज मन में, तो शोले पिक्चर के डायलॉग हा शहर के सड़क से लेके गांव के गली तक हमा। अच्छा। हाँ, गांव के कवि मन हा ओकर ऊपर कविता लिखे शुरू करिस। हाँ। उदोराम झकमार भी लिखिस। जी, जी। ते सुने रहो अच्छा रहा। ते सुन, बोलबे सर। बोलबे। हाँ। जब ले हमर गांव के बीरू टूरा देखे रहे शोले, हाँ। अरे सांभा, अरे कालिया, रंग रंग के बोले। अच्छा। बहुत टूरा नहीं रहे कमती। हमर गांव में रहे एक झन मोटियारी बसंती। घर देखे न घाट, रद्दा देखे न बाट। दिन बुधवार गांव के कोठार मुनगा के पेड़ में स स स चढ़े। अच्छा। और रही रही के झूले। हाँ। और रही रही के बोले। का बोले? सुनो, सुनो गांव वालों, बसंती सन मोर बिहाव करा दो, नहीं तो कूदत हों संभालो। अरे। कोनो कोनो टोकते थे। हाँ। अरे तेली में चढ़ के काबर चिचियात हस रे साले? का बताना है, बता न उतर के खा ले। वो पूरा रही रही के झूले और रही रही के बोले, सुनो, सुनो गांव वालों, डारा रहे टूटा, मुनगा के डारा है। राट राट ले टूट गे। अच्छा। देखो, देखो, दौड़ो, दौड़ो, बीरू टूरा गिर गे। धन तो तरी म रहे पिरात, तब बाचिस बीरू टूरा के मजाक। अरे दादा रे। हाँ, गुल्लू बाबा। हाँ, 80 साल। हाँ, हाँ। वो पान ला खा रहे हैं। हमरी सुरतू है। वो का कहते, कपरी पान। कपरी पान ला। वो जाके काला ला पकड़ी। कस रे हीरो, अउ खेलबे बसंती सन बीरो। हाँ। नहीं दादा, नहीं बाबा, मोला नहीं बनना हीरो, अउ नहीं खेलना है बसंती सन बीरो, ले ते के प्राण बाचिस बाबा। तो वहाँ कॉमेडी टाइम लिखे गा? बड़ा बढ़िया, बहुत बढ़िया लिखे। है ना? हाँ, एकदम जोरदार। तो काका, हाँ? ये मैं कॉलेज में बोल सकता हूँ काका? अरे बिल्कुल बोल सकता, हीरो बन जाबे वहाँ के। सही में? मैं काली बोलूँ काका? हाँ। हाँ। देख के बे साले, तो एक आध झन बहू हो झन लाबे।